દમણ અને દીવ પ્રશાસક પ્રફુલ પટેલની આગેવાની હેઠળ જિલ્લા તંત્ર દાદરા અને નગર હવેલીમાં હર ઘર તિરંગા ઉત્સવ અંતર્ગત ભવ્ય તિરંગા યાત્રાનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ તિરંગા યાત્રા યાત્રી નિવાસ ફ્લાયઓવર બ્રિજથી શરૂ થઈ શહીદ ચોક જિલ્લા સચિવાલય ખાતે સમાપ્ત થઈ હતી તિરંગા યાત્રામાં મોટી સંખ્યામાં લોકોએ ઉત્સાહપૂર્વક ભાગ લીધો હતો જેમાં દાદરા અને નગર હવેલી જિલ્લા પંચાયત અને સેલવાસ મ્યુનિસિપલ કાઉન્સિલના ચૂંટાયેલા જનપ્રતિનિધિઓ અને નાગરિકોએ ઉત્સાહપૂર્વક ભાગ લીધો હતો तिरंगा यात्रा में समुदायों समुदाय भाग लिधो 14 तारीख को सुबह साढ़े बजे हमने तिरंगा मैराथन का उद्घाटन किया जिसमें करीब छह कैटेगरीज में लोग पार्टिसिपेट कर रहे हैं अंडर फोर्टीन गर्ल्स अंडर फोर्टीन बॉयज अंडर गर्ल्स एंड एंड बॉयज फिर ओपन ओपन वुमेन करीब से ज्यादा प्रतिभागियों ने आज भाग लिया है हर घर तिरंगा का आयोजन किया है इसके अंदर ये जो दौड़ का कार्यक्रम है ये बहुत ही अच्छा और सुंदर और प्रेरणादायी है हम सभी भारतवासियों को देश के प्रति प्रेम सम्मान जाहिर करने के लिए इस तरह के कार्यक्रम हमेशा होने चाहिए और सभी को इस तरह के दौड़ में या किसी भी कार्यक्रम में भाग जरूर लेना चाहिए हर घर तिरंगा का जो कार्यक्रम है वो आप देख देख रहे हैं उसमें लोगों में भयंकर उत्साह है और आज इस ये तिरंगा यात्रा स्पेशल इस इसलिए भी है कि बहुत सालों के बाद इसमें अल्पसंख्यक समाज को भी भाग लेने का मौका मिला है